आई हम आप सबके बेटा भोजपुरी गायक विकास पांडे आज मानसा म्यूजिक के बैनर तले बहुत ही अच्छा गीत आप सबके बीच जाई। पूरा भरोसा बा कि आप सब जरूर आशीर्वाद देव। तबला पर संगत करतनी हमार बड़ भैया धनंजय भैया और बेंजू पर संगत करतनी हमार शिवप्रसन्न भैया। सत्यम रिकॉर्डिंग स्टूडियो कोढ़ी गोला से ई गाना रिकॉर्डिंग हो रहा बा। आप सब यह गाना के जरूर आशीर्वाद दी। आई गाना के भाव बा गौरा जी के सखी लोग गौरा जी के बात बतावो तारी आ कह तारी ए गौरा काहे तू टेंशन में बाड़ू, काहे खिसियाइल बाड़ू। गाना के माध्यम से हर की माटी के हीन पवलू अरे गेठी के बरियार दुल्हा कि माटी के हीन पवलू अरे गेठी के बरियार दुल्हा अरे गेठी के बरियार दुल्हा आय अब काहे पीटे लुका पारा ए गौरा अब काहे पीटे लुका पारा ए गौरा मोती के हीन पवलू गेठी के बरियार दुल्हा के बरियार दुल्हा अब काहे पीटे लुका पारा ए गौरा अब काहे पीटे लुका पारा ए गौरा। सखी कहा तरी हो कोना में के बात पाला पड़ल बौरा से काट कुछ होई उहे धइली हे राग के कतही जरावे परी जहाँ होई साज चूल्हा कतहूँ जरावे परी जहाँ होई साज चूल्हा सुत जाले भुइया धुरिया झारा ए गौरा अब काहे पीटे लुका पारा ए गौरा।
कहतड़ी सखी कबो कबो माटी का दो जाला गड़बड़ाई एक गो दवाई बाटे सिल पिसाई जब